जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव शीनू नायक। आपकाण सेवालाल महाराजेर जयंती हर एक एरियार my grand गा सेलिब्रेशन कररे छ, सेन धन्यवाद। हनुच सवार कामारेड्डी जिल्ला जुकल नियोजकवर्ग केंद्र माई जकोणी न सेवालाल महाराजेर जयंती आधिकारिकंगा कररे छ। जेर सारू ये जुकल नियोजकवर्गमेन हर एक मनक्या आताणी न सेवेन ये कार्यक्रम सक्सेस करनु करन केताणी मार मनवी छ। तो जुकल नियोजकवर्ग माई जकोणी न बिचकुंदा मंडल रेद, पिटलम मंडल रेद, एवढी निजाम सागर मंडल रेद, कोडपगल मंडल, ये वसे मंडली वाळा भळताणी न ये कार्यक्रमेन हाजर हेणो। आपण गोर समाजेर माई आपणेर आपणेन एक कल्चर छ, बायलेकिनो न फेटिया, कांचली, घुघरी, टोपली, गणो फुलिया, ये वसे रच। तो ये से पेरलेन आणो करन केताणी न मार मनवी छ। अन येर साथो साथ वजे कांई छ करन कतो, अब माटी मनक्या तो इंदेन तो कांई छ करन कतो ऊपर पागड़ी एकच, पागड़ी उंदाड़ भंदाव छ। जेर सारू हर एक मनक्या ये कार्यक्रमेन हाजर हेणो, आधिकारिकंगा ये कार्यक्रमेन उते नियोजकवर्गमेर एमएलए हनुमंत शिंदे, येर साथो साथ एमपीटीसी, झेडपीटीसी ओ एरियाम छ जकोणी न, अन वीलैनंत मट्टुकु एवढी पोचाराम श्रीनिवास रेड्डी सर भी आयेर अवकाशम छ, जेर सारू ये कार्यक्रमेन हाजर हेणो करन केताणी न मार मनवी छ।